त चेंबर चुनाव के बीच रायपुर ले बड़का खबर आथे। रायपुर म दू कारोबारी के ऊपर 420 के मामला दर्ज कराया गया है। बता दिन, कांग्रेस के वरिष्ठ नेता रमेश वल्यानी के बेटा योगेश वल्यानी ह भाटापारा के दू कारोबारी ऊपर 420 के मामला दर्ज कराए हे। त रायपुर ले ए बखत के बड़का खबर आथे। अभी बता दिन के चैम्बर के चुनाव चलत हे, यही बीच व्यापारी वर्ग ले लेके एक बड़का खबर, कांग्रेसी नेता रमेश वल्यानी के बेटा ह भाटापारा के दू व्यापारी ऊपर केस दर्ज कराए हे, 420 के केस दर्ज कराए हे। तो अभी के बड़का खबर, चैम्बर चुनाव के बीच ये बड़का खबर निकल के आए हे। कांग्रेसी नेता रमेश वल्यानी के बेटा ह भाटापारा के दू कारोबारी ऊपर जुर्म दर्ज कराए, केस दर्ज कराए हे, 420 के केस दर्ज कराए हे। तो ये अभी के बड़का खबर। भाटापारा के दू व्यापारी ऊपर 420 के केस दर्ज कराए गए हे। बता दिन कि अभी चैम्बर चुनाव चलत हे, व्यापारी मन चैम्बर चुनाव म हिस्सा लेवत हे। यही बीच व्यापारी वर्ग ले लेके बड़का खबर, रायपुर के सिविल लाइन थाना म केस दर्ज करे गए हे। भाटापारा के दू व्यापारी ऊपर 420 के केस दर्ज कराए गए हे। कांग्रेसी नेता रमेश वल्यानी के बेटा ह केस दर्ज कराए हे। योगेश वल्यानी ह दू व्यापारी ऊपर केस दर्ज कराए हे। 4 लाख रुपए के ठगी के आरोप लगाए हे। ऐसे बताया जात हे कि योगेश वल्यानी ह दोनों व्यापारी ला 4 लाख रुपए उधार देहे रहिसे, जेकर एवज म जो चेक देहे गे रहिसे, वो बाउंस हो गए। तेरे ले लेके सिविल लाइन थाना म ठगी के केस दर्ज कराए गए हे। तो अभी के बड़का खबर रायपुर ले।